चुनाव ये नहीं जीत रहलन। अच्छा ई चुनाव जीतला के बाद से कबो आइले न रहलन, वही से ना पहचान पैनी हो। एकर से पहले तो कबो इनका देखलहु नहीं। नेताजी एगो दिक्कत बा, चली ना साइडवा में। नेताजी कहीं न जान। नेताजी सबके सामने कहे में लाज लगता, चली ना साइडवा में। अलू नेताजी कहीं ना दिया। अरे ठीक बा यार, हम जनता के सेवा खातिर तो बनल बन नेता। ठीक बा चलो। और अभी तो रुको, 5 साल में एको बेर ना आइले, चुनाव आइल तो दौड़ के आगे वोट मांगे। बाप रे। बाहर चल के कौनो से कुछ मत कहियो तो तोरे बेइज्जती होई। चल शाबाश बेटा। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी कोनो दिक्कत ना भइला। ना कोनो दिक्कत ना भइलो। नेताजी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।